गुरुर जेता। गुरुर मारी सामकी माता, गुरुर साक्षात परब्रह्म। तस्मै श्री गुरवे नमः। बोल जगदंबे मातोश्री की जय। सेवालाल महाराज की जय। तोन भलावूं सगुणा मा। तोन हाक मारू बाबे। ओळो मांडो जुना ज्ञान। ए सेवालिया रे मा। हो। चिराचिरी वास करवा चैतन्य शक्ती। हा। गोरमाटी समाजेर कुलदैवत पारब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊली। वा, वा, वा। कैलासवासी वसंतराव नाईक। हा, हा। डॉक्टर संत श्री रामराव बापू। वा, वा। येंदूर चरण स्पर्श लेतानी कार्यक्रम सुरुवात करवाचा। हा, हा। आजेर कार्यक्रम निमित्त वा, वा। नवरात्र सप्ताह सोहळा निमित्तेती। हा, हा। आदे तोणी बलायवाळ तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, हा, हा। गावकरी पंचमंडळ। वा, वा। असो फोन करतानी बलायवाळ हमारो लक्ष्मण भाऊ। हा, हा। येंदूर हमार कोटी कोटी धन्यवाद। वा, वा। करतानी गामेती हरिभक्त पारायण भजनी मंडळ। हा, हा। हरिभक्त पारायण। वा। विठ्ठल महाराज। हा, हा। ई बी आचो कार्यक्रम करेवाळो छ। मस्त बोलेवाळो छ। हा। वा, वा। करतानी साधु संत के। के, के। मज पामरासी काय थोरपण। पायीच वान पायीच भरी। तमार पगेर ऋण फेडे नाय छा। हा, हा। बोलता बोलता शब्देर अपशब्द वे जाय। वा, वा, वा। तमार बेटी करतानी, भेन करतानी माफ कर दियो। हा, हा। आज विनंती करतानी कार्यक्रम सुरुवात करेवाळ छा। वा, वा, वा। सेवा भाया बलायो। बलायो। तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा रखाड मेरी माया। ए या। सगुणेम आजो क लागो। निर्गुणेम कत देखेवाळ छा। हा, हा। हा? वा, वा। करतानी, हा। अनंत असे रूपेर माई बलायो। बलायो, बलायो। हा? वा, वा। करुण मन, करुण मन वागवाळी ना। सारी जग नमो सेवाळी ना, करुण मन, करुण मन वागवाळी ना। सारी जग नमो सेवाळी ना। रे, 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 करुण मन, करुण मन वागवाळी ना। सारी जग नमो सेवाळी ना। करुण मन, करुण मन वागवाळी ना। सारी जग नमो सेवाळी ना। आओ। करुण मन। वा, वा। करुण मन वागवाळी ना। सारी जग नमो सेवाळी ना, ए करुण मन। करुण मन वागवाळी ना। सारी जग नमो सेवाळी ना। करतानी या तोन वागेवाळ केरे छ। वा, वा, वा। तोन पोसेवाळ केरे छ। पोसेवाळ केरे छ। हा? हा, हा। पेलो नमन मारो धरती मातान। बोला। ए नवखंड बोज वठाई याडी जेन, नवखंड बोज वठाई याडी जेन, नवखंड बोज वठाई याडी जेन। सारी जग नमो सेवाळी ना, करुण मन, करुण मन वागवाळी ना। सारी जग नमो सेवाळी ना। आहो। पेलो नमन मारो धरती मातान। आहो। ए नवखंड बोजा वठाई याडी जेन। वा, वा। जो नवखंड बोजा वठा मेली छ। याडी छ। ओन याडी केरे छ। वा, वा। ओन? याडी। हा। दुसरो नमन मारो गौ मातान। ए नवरा परान जगाई याडी सेन, नवरा परान जगाई याडी सेन, नवरा परान जगाई याडी सेन। करुण मन, करुण जाणो। वा, वा। ए लवारा परान जग याडी सेन। हा। स्वतः लवारा परताणी। हाव। दुसरेन जगायवा। गौ माता छ। ओन याडी केरे छ। हा, हा। मंदिरेन लोटी जेन। याडी। 9 दन वेगे। वा, वा। हा? हाव। सवार 9 दन वछ। वा। हा। ओर पुजार माई हाजर छ। छ, छ। हा? मंदिरेम बेटी जकोण याडी छ। हा। तू बोलरी जकोण याडी छ, ये बेटी जकोण याडी छ। हाव। पछ काई बाप छ का? सांभळी कोनी जना? बाप, बाप एवढी छ। हाव, जना केछ नी। हा। बाईयो आओ, तमार सारू बाई छ। बाई सारू बाई, भिया सारू भिया। भिया? हा। बाईर पार्टी जास्त दिखारी छ। वा, वा, पछ आपण दी जणी छा नी बोलेवाळी। हा। हा, बा। हा, हा। तिसरे नमन मारो जन्मेवाळी माँ। ए, जन्म देन दुनिया बताई याडी सेन। जन्म देन दुनिया बताई याडी सेन। जन्म देन दुनिया बताई याडी सेन। करू नमन, करू नमन वागेवाळीना। सारी जागेन बोलवाळीना। करू नमन, करू नमन वागेवाळीना। सारी जागेन बोलवाळीना। तीसरो नमन मारो जन्मेवाळीनो। वा, वा। ए जन्म देन दुनिया वथा याडी सेन। जे जन्म देन दुनिया वथा मेली छ। आहा। ओन याडी केरे छ। वा, वा। हा? याडी। करतानी याडी, याडीर कवि कवित्व किदो, बापेर कोनी किदो। कोनी किदो। केर किदो? याडीर किदो। फक्त याडीर कवि कवित्व किदो। वा, वा। हा? हा, हा। याडी तार मूर्ति सरीकी, ये जगेम मूर्ति छेनी। याडी तार मूर्ति सरीकी, ए जगेम मूर्ति छेनी। अनमोल जन्म दिनी रे, याडी तार उपकार फिटवार छेनी। अनमोल जन्म दिनी रे, याडी तार उपकार फिटवार छेनी। याडी तार मूर्ति सरीकी, ए जगेम मूर्ति छेनी। याडी तार मूर्ति सरीकी, ए जगेम मूर्ति छेनी। अनमोल जन्म दिनी रे, याडी तार उपकार फिटवार छेनी। अनमोल जन्म दिनी रे, याडी तार उपकार फिटवार छेनी। आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही। आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही। तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही। अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही। जेन याडी कछ। वा, वा। ओर उपकार फिटेवाळो छेनी। छेनी। हा? हा, हा। करतानी जीवन बरबार मिळालो छेनी। छेनी, छेनी। दी शब्द में गणपतीन वंदन करेर छ। वा, वा, वा। जेरे सवे कर्यान सिद्धि लागेनी। लागेनी। हा? हा, हा। करतानी बा? वा, वा। तोन बलारे छ। बला, बला। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणपति गजानन महाराज की जय। ओ माऊलीन बलायेर छ, सागरेर पर मलाण छेनी। गोरमाटी नाई भाया सई देव छेनी। गोरमाटी माई नगारा बजायवाळो। भजने बाजो रे ढोरू वाळो। अन गुरु मारो सेवा, गुरु मारो दाता, गुरु मारी सामगी माता। माता यादो। रे रे रे, गुरु मारो सेवा, गुरु मारो देता, गुरु मारी सामगी माता याडी। यादो। भवानी। याडी सामकी माता याडी आजो सेना दर्शन देजो। माता आजो। सेना दर्शन देजो। जब जब धर्म पर होती है हानि, तब तब अवतार लेती है उमा भवानी। वाह, वाह। जना जना धर्मेप हानी वच। जना जना अवतार लच। जना जना अवतार लच। वाह, वाह, वाह। ए रुई पोवरा बळाए काशी। ए आसो आयो जय अविनाशी। अना गुरु मारो सेवा, गुरु मारो देता, गुरु मारी। सामकी माता याडी आजो, सेना दर्शन देजो। भवानी आजो, सेना दर्शन देजो। आओ। ए रुई पोवरा बळाए काशी। वाह, वाह, वाह। ए आसो आयो जय अविनाशी। आहा। हा? वाह, वाह। करतानी आसो संत जन्मेन लाई। लाई, लाई। एक लाल। पृथ्वीरो मोल। पृथ्वीरो मोल। वाह, वाह। ओन केरे सेवालाल। आहा। ओन केरे छ? सेवालाल। हा। वाह, वाह। ए मारे जेता भायार वाणी। ए अनमोल बोल येर सुंदर वाणी। अन गुरु मारो सेवा, गुरु मारो देता, गुरु मारी सामकी माता याडी आजो, सेना दर्शन देजो। माता आजो, सेना दर्शन देजो। देखो, आपणे बाईन मस्त कार्यक्रम। हा, ठीक छे। 1 मिनिट, 1 मिनिट। तो ये आपणे बाई बोलरी छ, आपणा नाम काई मन आठवण छे। लीलाबाई। लीलाबाई, ये भजनेर उपर्या समाधान वाटो करेंगे ताणी नारायण मानसिंग राठोड, राहणार अग्रवाल तांडा, इनेर संपत्ती 101 रुपया बहुमान आव। हा, ओरे साथ साथ रुद्रा प्रेमदास राठोड। हा, रुपेश अंबादास राठोड, इनेर सामती 20-20, म्हणजे 21-21, 20। हॅलो। ये नीलाबाईन हॅलो। बहुमान हच, ई धन्यवाद, ई स्वीकारणो, जगेन आशीर्वाद देणो। करतानी हमार सेवादास भजन मंडळी देवी देणगी। मारी याडी बाप भाई भेने सामुती कोई 100, कोई 51, कोई 21, कोई 11 दे माई छ। इंदुर हमार मंडळ आभारी छ, इंदुर हमार धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल। वाह, वाह। अन गुरु मारो सेवा, गुरु मारो देता, गुरु मारो सामकी माता याडी आजो, सेना दर्शन देजो। माता आजो, सेना दर्शन देजो। ए गोरमाटी समाजेम सामका याडी। 6 मिनार लवारी रो दूध काढी। अन गुरु मारो सेवा, गुरु मारो देता, गुरु मारी सामकी माता याडी आजो, सेना दर्शन देजो। माता आजो, सेना दर्शन देजो। आओ। करतानी गोरमाटी अंदरा भोळो गोरमाटी कोई छेनी। छेनी। हा? वा, वा। प्रत्येक समाज। हा, हा। हा? वा, वा, वा। इयर पेटेम काई न काई रच, पण गोरमाटी अतरा हा। प्रांजळ मनेर गोरमाटी कोई छेनी। वा, वा। मनक्या कोई छेनी। हा, हा। हा? ये तांडे माई जर फरे। काई वेगो? मतदान देन जर आते विये लोक। वा, वा। मतदान मांगे ना। हा, हा, इलेक्शन छ। हा बा। हा। पछ? वा, वा। हात जोडछ। हा, हा। हा? वा, वा, वा। पण हा। गोरमाटी अतरा ईमानदार छ। छ, छ। हा। वा, वा। एक मनक्यान जर हाव भर दिनो, हा, हा। तो वो तो कट जाय। वा। वो तो कट जाय। हा। हा। दूसरी वडी पग फेके वाळ छेनी। वा, वा, वा। करतानी जीवन बार बार मळे वाळो छेनी, आया वैसा जाएगा। राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़कर बैठे। कितने पहने जंजीर। हा। वा, वा। करतानी, हा। आज 9 दनेर याडी घटेर माई बेटी वेरी छ। बेटी वेरी छ। 9 दनेर घटेम छ। घटेर माई बेटी वेरी छ। वा, वा, वा। आणि हा, हा। सारी जनता ओर सारू छ आज। वा, वा। तांडो तांड। हा। जे नवरात्र उत्सव कछ। वा, वा, वा। ई एक सुंदर असो उत्सव छ। छ, छ। हा। अतरी पब्लिक तमार सारू, दोई महाराजे सारू। हा वो। देखनी। हमार सारू। विठ्ठल महाराज, लीलाबाई। अन तार सारू? म काई जील करी छु। हमार सारू छेनी वो। आहा। तार सारू छ। वा, वा, वा। तू हेटेती चरको मीठो बोली छी नी। हा, हा। मुसारो तम ले मेले छो नी। तू काई फोकट आमेली छी काई? हमेन काई छ, 150 रुपया रोज छ। हा? हमेन तो 150 येन तो खापीन 125, तीन मुंडे ठोकरो ते। हा। हा। हा? वा, वा, वा। करताणी केर छ। हा, हा। धन भरो, धन भरो, धन भरो तारे अनुकाया रे माई सोनो भरो। धन भरो, धन भरो, धन भरो तारे अनुकाया रे माई सोनो भरो। ए धन भरो, धन भरो, धन भरो तारे अनुकाया रे माई सोनो भरो। ओ हो हो हो। धन भरो, धन भरो, धन भरो तारे तनुकाया रे माई सोनो भरो। धन भरो, धन भरो, धन भरो तारे तनुकाया रे माई सोनो भरो। एम सोनो छ। वा, वा। एमा सोनो छ। तुझा एक तुझ पाशी। परी तू जागा चुकलासी। ए नवे रे उपा 10-20 खोली। वा, वा। बोला। ए बंद दरवाजो कलप लगा किली रा, कलप लगा किली। भ्रांती रो ताला लगो लगाल चाबी। काढल धन तारो तुझ जवाबी। ए काढल धन तारो तुझ जवाबी। काढल धन तारो तुझ जवाबी। एमा सोनो भरो, सोनो भरो, सोनो भरो तारे तनुकाया रे माई सोनो भरो। धन भरो, धन भरो, धन भरो तारे तनुकाया रे माई सोनो भरो। ओ हो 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 हो। नवे रे उपा 10-20 खोली, बंद दरवाजो कलप लगा किली। भ्रांती रो ताला लगो लगाल चाबी। काढल धन तारो तुझ जवाबी। हा। वा, वा। तारो धन तार कन छ। तारेच कन छ। हा। वा, वा। पछ। हा। येन काई लागछ? काई लागछ? बोदना मेरी लगा काजळी। ए भक्ति री हाथे मले कदाळी, ए भक्ति री हाथे मले कदाळी, भक्ति री हाथे मले कदाळी। लागिया धडका हलियारी आग, पछ दबाया तोन दोनी अनाग। ए पछ दबाया तोन दोनी अनाग, पछ दबाया तोन दोनी अनाग। अने साधु केरो, साधु केरो, साधु केरो तारे तनुकाया रे माई सोनो भरो। धन भरो, धन भरो, धन भरो तारे तनुकाया रे माई सोनो भरो। हो, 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 हो। बोदना मेरी लगा काजळी, भक्ति री हाथे मले कदाळी। एन भक्ति कछ। वा, वा। एन तांडेरो मेळ छ। मेळ छ। आतेरो नायक आचो छ। मस्त छ। करताणी जत मत रो वत गोकुळ नगरी छ। जत एक मत छ। वत गोकुळ नगरी छ। हा। वा, वा। नवयुवक मंडळ, तरुण मंडळ। हा, हा। अन जे वयोवृद्ध मंडळ विय। हा, हा। आज आता सत्कार वियो। वा, वा। नायक कारभारीरो। हाव। हमेन खूप खुशी वाटी। हा, हा। हा? हा। कि हानु नायक कारभारी सत्कार वेयची आहे। तमार सामूर नायक आचे छ। हा। हमार सामूर नायक। कशाच? अतराक प्रसाद भुंजच। दर्शको। दर्शकोच भुंजच, पण आवाज मोठो दच। बालाजीर भंडारो। हा। बालासाहेबेर भंडारो से वेगो से आवजा भाई रे। जरा जरा लेलो हातेर माईरे, भगोला लेन जाय दो घरेर माईरे। असेच हमार सामूर नायक। हा वा। मस्त तमार सामूर नायक। नायक आचे छ। वा, वा। हा? हा, हा। एवढी सेवा आच छ बाई। मस्त छ। हा? सेवा आच छ नी। सेवा आच छ। मस्त छ। एवढी बोडी सासून कच। हा। माऊ। मुंडो धो अन मलिदो खो। आंगाडी मुंडो, आंगाडी मलिदो खो। पच मुंडो धो। पच मुंडो धो। वा, वा। हा? हा, ससरेन कच। हा। बडारी। हा। मुंडो धोन टोपरो खो। टोपरो। करण डोकरी डोकरा देखनी। वा, वा, मस्त छ। तीन वेळा आवगी जी आता। हा? मस्त बोले। का? तीन वेळा आयेची। अब तू तिसरं निसर छी नी? हा, हा, विठ्ठल महाराज पहिलीच वेळा आयच। हा। हा। वा, वा, वा। करताणी केर छ। हा, हा। एर माई सोनो छ। छ, छ। बोध नामेरी लगा काजळी, भक्तीरी हातेम लेल कदाळी। कदाळी। हा? वा, वा। भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. ऐका हा भाव जीवाचा, जीवाचा. वा, वा, वा। हा? हा, हा। लागिय धडक हालियारी आग. पच दबाय डोमिया नाग. हा। वा, वा, वा। धन मा धन, धनाचा जुनो, हिरा मोती रो एमा भारोच सोनो। हिरा मोती रो एमा भारोच सोनो, हिरा मोती रो एमा भारोच सोनो। हे सोने प वारुळ चढगी, देखताणी भिया तो नर भूल पडगी, ए देखताणी भिया तो नर भूल पडगी, देखताणी भिया तो नर भूल पडगी। अनु बीज पेरो, बीज पेरो, बीज पेरो तारे। तनु काया रे माई सोनो भारो, धन भारो, धन भारो, धन भारो तारे। तनु काया रे माई सोनो भारो। हो, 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 हो। धन मा धन, धन छ जुनो, हीरा मोती एमा भारो सोनो। आहा। एर माई हीरा मोती सोनो छ। वा, वा, वा। ये सोने प वारुळ चढगी। देखताणी भिया तो नर भूल पडगी। हा। हा। वा, वा। ए पर वारुळ चढगी। चढे द। हा? हा, हा। चढे द कस? हा? वा, वा। वारुळ म्हणजे माया। माया। माया मौनी सेन फसा नाकी र। वाघ वेतो साळिया बणा नाकी र। हा। कुंवारपणेम छोरा टोकणो जर लकरन के तो माथे प लेनी। लेनी। पण वाया जर भेजा तो विया। हा, हा। डबल बेलेर कंडक्टर म्हणजे बाई आवगी। हा। बाई जर टोकणो वटाई वन की चाल तो वन दी टोकणो लेवण लागत माथे। हा, हा। हा? हा। करताणी माया। वा, वा। एन माया कछ। माया कछ। हा? वा, वा, वा। पछ एर माईती निकळे सारू। काई छ? काई करणू लागिये? हा, हा। गुरु सुभाषेरी करा संगत। बोला। ए सतरा वीरो सेना बताए हित। आहा। ए धन भारो, धन भारो, धन भारो तारे, धन काया रे माई सोनो भारो। धन भारो, धन भारो, धन भारो तारे, धन काया रे माई सोनो भारो। ए गुरु रे मंत्रेती नागई बोलगो, ई तो डोमिया काई केन गलगो। ई तो डोमिया काई केन गलगो, ई तो डोमिया काई केन गलगो। गुरु सुभाषेरी करा संगत, गुप्त मालेरो सेन बताय हित। ए गुप्त मालेरो सेन बताय हित, गुप्त मालेरो सेन बताय हित। प्रेम, प्रेम भरो, प्रेम भरो, प्रेम भरो तारे। तनु काया रे माई सोनो भारो, धन भारो, धन भारो, धन भारो तारे। तनु काया रे माई सोनो भारो। हो, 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 हो। करताणी अनंत उपकार छ। वा, वा। हा? हा। हा, हा। पियू अमित चव्हाण, रावणखोळा, ये हमार भाई सामती, कनोच काई रावणखोळा? 51 रुपया सप्रेम भेटी माय, धन्यवाद, धन्यवाद। कनोच। हा। हा, बरोबर वाचती जो। रावणखोळा ये आपलं फेवरेट र। हा, हा। हा। दी तीन वेळा जामेली जो। पछ? वा, वा। करताणी केर छ। हा, एवढी फेवरेटच रस तू। हा। पण अब लॉकडाऊन रेती भुलागी छी। हा। हा। लॉकडाऊन रेती भुलागी। वा, वा, वा। आजी चालू वेगी तू देर। हा? करताणी आय जन्मेल माई एक बात केवाळ छु। काई केवाळ छी? काई केवाळ छु? हा। ज्या कुळी जन्म घ्यावा, तोची कुळ उद्धरावा. तोची कुळ उद्धरावा. वा, वा, वा। व्यसनेती अलिप्त रो। छेनी आत व्यसन। अब कशेन रिये सात दन? हाव, तंटा मुक्ती सात। सवार कटे पर देखेस नी। वा, वा, वा। कतरीक तंटा मुक्ती छ। आहा। तांडेर माई तंटा मुक्ती। पण पिना आज बारती गपती गपती। अन पिये वाळेन सप्ताह भारी भारी जाव। हा, हा। कोई भागवत जर बसार दिने। वा, वा, वा। अन वन तांडेम पिये न देते विया। हा, हा। वन वणान भारी जाव। वा, वा, वा। हा? हा, हा। पण एक बाई की। बाई की। बाई म कटाळगी दारूती वेताणी आयो मारूती। ए बाई म कटाळगी दारूती वेताणी आयो मारूती। ए बाई म कटाळगी दारूती वेताणी। आयो मारोती। आहा। जेर मुंडो फुटगो। वा, वा। वोन समज लेणु। हा। कि येन कोई न कोई वेतडू मळगे। चार पाच जणा पान खराय। हा। वा, वा। मसळ मसळन पान खराय। आहा। हा? वा। करतानी व्यसनेती अलिप्त रो। रो, रो। दादा छोडिये तो बाप छोडिये, बाप छोडिये तो बेटा छोडिये, बेटा छोडिये तो पोतो छोडिये। हा। पण हमार दादा भीतेन चिटकन बेसच। वा। नानक्यास पोतेन माई बीडी बाळेन मेलच। मेलच। उ नानक्यास पोतो काई करच? माई दी दम खेचलच। माई बीडी बाळेन जावच, माई दी दम खेचलच। हा, हा। डोकरा कन आदज लान दच। दच, दच। डोकरा कच, बेटा। हा, हा। आवाज मस्त आरोच। हा। हा। पछ। हा, हा। डोकरा कच, बेटा। हा। हा? हा। आज बीडी का लाय रे? दादा, तोन मालम छेनी, अन फुल रेंजेम ला दिनो, आम किमेती धुवाड़ो काढू काढू। हव। हा, हा। छचारू हात जर तम दारू मंगाते वियो। वा, वा। एक वणा हानू लियावच। हा। दुसरी वणा तार सारू एक गिलास लावच अन दी गिलास वर वधारी मांडे आव। वा, वा। हा? हा, हा। करताना व्यसनेती अलिप्त रो। रो, रो। हा? वा। ए बाई म कटाळगी दारूती वेताणी। आयो मारोती। ए बाई म कटाळगी दारूती वेताणी आयो मारोती। ए, तो भारी भारी मनाई ती देवी पतीना। ए मनो कोनी मन बाई, मनो कोनी मन, ए मनो कोनी मन। ए बाई म कटाळगी दारूती वेताणी आयो मारोती। ए बाई म कटाळगी दारूती वेताणी आयो मारोती। आओ। तमार सामू ये कोनी मना पिये वा। वा, वा, छेनी एवढी। हा? छे। आणि विये एकड दुकड तो कोणता कंटीन डगरे हिंड रे। हा, हा, हा। सप्ताह चात। हा, वा। हा। अच्छा। छेनी। तांडेर माई सप्ताह। वा, वा। नवरत चात, उपास पकडत 9 दने। हा, वा। हा। पछ? वा। उपास पकडच? हा। कोण? हा? कोण पकडच? आतेर सदरच पकडच हो। सदर म्हणजे? सदर कोई पकडेनी, ये बाई पकडच फक्त। वा, वा, वा। उपवास। भिया पकडच ढेर। भिया गिया काही छेनी, भिया गच पौडी हाटेलेम जान खाया होतो। हा, हा। भिया पकडच काई उपास? पकडेनी। हा? वा। करतानी? हा, हा। व्यसनेती अलिप्त रो। वा, वा, वा। पीतानी फुल चलवारो। हा, हा। अन पहिले 5 वाजताच हा, हा। बाईन बोटी लान मेल दिनो। मेल दिनो। पण वा। ई चलवारो न वर हुडी आंगेन। हो। बाई शेजारीर घर जान बेसगी। बेसगी, वात करेन लगी। पछ रांदीव करन केला। हा, हा। शेजारीर घर बेटी वेरीन वर हुडी आंगेन सीबी पोटली वटान ले जारी। वा, वा, वा। मनक्या हुडी आंगेन। हा, हा। ए बाईन देखन आरती वठाय। वठायो। आरती घरवाळी, तारी माया कोनी कळी, हिंडरी छी आळी आळी। सीबी वटा लेगी ढाळी, आरती घरवाळी, तारी माया कोनी कळी, हिंडरी छी आळी आळी। सीबी वटा लेगी ढाळी, आरती घरवाळी। पूछ। हा? आरती घरवाळी। तारी माया कोनी कळी, हिंडरी छी आळी आळी। सीबी वटा लेगी ढाळी, आरती घरवाळी। हा? वा, वा। नानक्याच करतानी म्हणून काही टुटकी झान दे मेलेची काही तू। हा, हा। हा? अच्छा। हा। हा? वा, वा। जना बाई कची या 5 वाजता आरती कर रोज केला। हा, हा। हा? वा, वा। आरती पती देव, तोन मारो गळो डाव, तोन गाव पतारो डाव। बिभटी पिये न खाव, पिले ताणी होटो आव। अन मोरी मुंडो सोव, आरती घरवाळी, तारी माया कोनी कळी, हिंडरी छी आळी आळी। सीबी वटा लेगी ढाळी, आरती घरवाळी। ओ, हो, हो, हो। आरती पती देव। वा, वा। तोप मारो घणो भाव, तोन चाव पतारो डाव। हा, हा। दी भट्टी पियेन चावा, पिलताणी होडो आव। वा, वा, वा। अन मोरी मुंदे सोवारती पति देव। हा। आजो नी दयाळू भजने आजो मारो भाया, आयो बरबो जारे, आयो एक, अरे आए। आओ।